ये खेती खार के अउ बरसात के टाइम में ना दो झन मन के ज्यादा भाव बढ़ जाथे। एक थरहा लगाए वाले बनिहार, दूसरा भी थरहा लगाए वाले बनिहार। नहीं, इतका देबो, इतका लेबो, इतका करबो, ओतका करबो, ये नहीं करन, वो नहीं करन, फलाना ढिमका सब। लेकिन का करबे, लगाए ल तो पड़हीच। मोरो खेत, आप मन तो देखे हा मोर खेत ला कितना सुन्न पड़े हे। तो मैं भी सोचत हूँ कि कोई देखों बनिहार अउ महूँ झट से खेत ला लगवा लों। अरे, कोनो तो बनिहार दिखिस वा। हाँ, दिखिस एक झन। अबे, ए, ए, छोटू, रुक, रुक, रुक। इते, इते आ। ओ, मैं नहीं आऊँ। अरे सुन तो। ओ, मैं नहीं आऊँ, मजाक कर रहा। Oh no! अरे यहाँ ना, ना, ना। अरे मैं नहीं आऊँ। अरे रुक, इते आ ना, इते ना। अरे मैं नहीं आऊँ, मोला अंते जाना है, मोला काम है का, मैं नहीं रुकों। अबे, अबे। सुध बाय बुला, चूतिया सुनाई नहीं देते बे, इते आ। आजा, आजा। का होगे? काय धरे हस? का काम है? कहाँ जात हस? काय होगे? अरे यार, तोर ठन एक ठो काम रहिस यार। कोन जनी करबे धुन नहीं। का काम है? थरहा लगाए जाबे? ओ, मैं नहीं जाऊँ। अरे चल ना। ओ, मैं जाबेच नहीं करों। अरे चल ना, 200 रुपया रोजी ले लेबे। नहीं, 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 मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ। दू ठन बहरा तो है। अरे चल ना। ओ, होगे, रहन दे, मैं नहीं जाऊँ। अरे चल ना, दू ठे बहरा है, 2 घंटा में हो जाए। कौन? वो कछार वाला दू ठन बहरा? हाँ। वो जामुन पेड़ के नीचे दू ठो खेत है, वही बहरा ना? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, वही बहरा खेत में ना, जेन में रक्कू अपन आइटम के साथ रंगे हाथ पकड़ा रहिस, वही बहरा? हाँ, हाँ, हाँ। तब तो फिर मैं नहीं जाऊँ। काय बर? का काय बर है? तोला नहीं पता का? वो तो एक बहरा में ना, ये है बड़े बड़े के जोखवा हवय। अरे यार। मैं पिछले बार अपन पूरा पलटन लेके तोर खेत में गे रहूँ, जैसे कि थोड़ा देर में लगाएन कि मोला हे बड़ के जोखवा धर लिस। कहाँ मेर ले? हैं? मतलब, त का बैठ के लगात रहे? अरे नहीं, अरे तोला तो पता है, अरे तोला तो पता है, बरसात के दिन में कपड़ा लत्ता चड्डी बनियान में सुखाए नहीं, तेखर पाए कि मैं लुंगी लपेट के। हाँ यार। ओहो। अरे का बताऊं भाई, वो दिन के खामियाजा मोला आज तक भुगतना पड़ गए। अरे मोर घरवाली बोलथे मोला प्यार नहीं करस। अरे कोन, बहुत बुरा होइस यार तोर साथ। तेखरे कति कोई तो। हो चल, वो सब निपट गए। अब मैं पूरा साफ करवा दूँ, दवाई ववाई छिटवा दूँ, सब मर गए। अब कोई परेशानी नहीं है, अब चल। मैं जाबेच नहीं करों, मैं चल ना यार, 200 रुपया रोजी देहूँ भाई, तैं मान तो जा यार। हाँ, पीछू दारी भी तोर दादा 250 देहूँ बोल के 100-100 रुपया धरा दे रहिस। पूरा लेबर मन मोर ऊपर चढ़ाई करत रहिन कि पूरा पैसा ला खा दिया बोल के। अरे मोर बाप है चूतिया, वो नहीं दिस पैसा ना, मैं दूँ पैसा। लेकिन चलो, चलो। मैं जाबे नहीं करों तो मैं जा तो हट। रुक तो, अरे, अरे सुन ना, अरे, अबे सुन तो ले बे, अबे 300 रुपया दूँ बे, अरे 500 दूँ, चल ना, अबे 1000 रुपया दूँ, अबे तोर मुरझाए हुए फूल ला मैं महकता गुलाब कर दूँ। का मतलब है तोर? अगर तैं मोर काम करे बेटा। का? मैं तोर मुरझाए हुए फूल ला महकता गुलाब कर दूँ, टाइम आन दे, मैं तोरो हिसाब कर दूँ। का तैं सही बोलत हस? अरे, कहाँ गए? अबे, कहाँ गए? अबे, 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 उठ, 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 उठ। अबे, उठ बे, का कर? मोर हेल्प कर दे भाई, मैं तैं जो बोलबे ना, तैं जो बोलबे ना, वो मैं करूँ भाई, प्लीज। अरे हाँ, कर दूँ, तैं उठ जा। मोर परेशानी के हल कर दे भाई, तोर पाँव पर दे भाई, प्लीज। अबे, ठीक है ना? मोर परेशानी के हल कर दे, मैं फिर से पहली जैसे बनना चाहता हूँ भाई। अरे, हाव, हाव, हाव। प्लीज भाई, तैं जो करबे, मैं जिंदगी भर तोर गुलाम बन के रहूँ भाई, प्लीज, मोर हेल्प कर दे भाई। अरे, हाव रे, हाव। अबे, कहाँ जात बे? अरे, मैं आत हूँ, पूरा खेत में मिलबो हमन। मैं पूरा पलटन लेके आत हूँ खेत। हाँ, ठीक है, ठीक है, खेत में मिलबो। मैं खेत में मिलबे, मैं आत हूँ। जाऊँ। तो का देखत हो, वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। लाइक करने के लिए नहीं बोलत हो, कमेंट करके बताओ। भले ही गंदा गाली दो, कुछ बताओ, कमी ल बताओ मोर कि मैं का गलती करत हूँ, मोला का करना चाहिए, मैं का गलती करत हूँ, कुछ तो बताया करो यार। देखता हूँ वीडियो, लाइक करता हूँ, बस निकल लेता हूँ। ये तो बताया करो कि मैं कहाँ पास गलती करे हूँ। मोला पता है कि मैं बहुत ज़्यादा गलती करता हूँ, जब तक आप मन नहीं बताओ कि मैं का गलती करे हूँ, मैं नहीं समझूँ भाई हो। तो प्लीज यार बताओ कि कहाँ पास गलती करथों और कि मोर वीडियो में का कमी है और मोला कैसे करना चाहिए, ये भी डिस्कस करो प्लीज, प्लीज, प्लीज। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और वीडियो ला सब्सक्राइब।